अच्छा, बौली माता के मंदिर हे, वो मंदिर के बहुत मान्यता हे संगवारी। कभी आहू, वहाँ आप मन के मनोकामना पूर्ति होही। अउ ए हरे मोर बड़े बेटी, देख सकथो, ए भी बहुत खुश हे, बहुत भूख लागत हे। अउ ये मन मोला ब्लॉगर ब्लॉगर करके चिढ़ाथे संगवारी, लेकिन अब कैसे करबे, सुने ल तको लागथे चार बात। अब बड़े यूट्यूबर बनबे त सुनेच ला लागथे, सब छोटे मोटे बात से नहीं डरना चाहिए। अउ ये हरे सब कोई इहाँ एला छोड़ दे हे, अकेला खाए ल नहीं दिही करके। देख सकथो आप मन, एकर हरे बर्थडे, जे बेचारा ह खाए ल बुलाही के देखत, लेकिन एला कोई खाए बर बुलात नहीं है। अउ ए मन ह ओकर मन के खाए पिए के व्यवस्था करत हे। ए दे बहुत सारा, वो दे, हाँ, ये हरे कांछू संगवारी हो, जे ह मुरकू तलिस हे, देख सकथो आप मन। अउ ए हरे जे प्याज काटत हे, दिखा प्याज ला कैसे कटिंग काटथो तुमन। अच्छा, ऐसी काटथन बोला संगवारी। ए मन थोड़ा शहरी वाला हरे, त हिंदी में बात करथे ना। हाँ।